मेरा डॉक्टर आकाश कुमार है, ऑन ड्यूटी जना हॉस्पिटल का डॉक्टर है। वो पिछले काफ़ी टाइम से इधर ऑन ड्यूटी जॉब कर रहा है और एमबीबीएस बड़ा ज़हीन डॉक्टर है, बेहतरीन डॉक्टर है। उसकी उम्र टोटल 28 साल है। टोटल इतना शहजादा डॉक्टर है, उसको आज मर्डर किया गया है। दिन दिहाड़े दिन को 12 बजे बैंक अल हबीब के सामने उसको मर्डर किया गया है। मैं सीएम सिंध मुराद अली शाह को और आईजी पुलिस को मैं पुरजोर अपील करूंगा, जब तक ये इनको अरेस्ट नहीं होंगे, तब तक हम डेथ बॉडी नहीं उठाएंगे रोडों से। जो जो इनको शहीद किया गया है, उनको जो है ना, उनके साथ इसका फादर साथ था, इसका कजन साथ था। दिन को 12 बजे वो बैंक में किसी काम से कैश जमा कराने गए थे। वहां पे जैसे गाड़ी से उतरे, उनको फायर किए गए। आपका ताल्लुक क्या है और आपका नाम क्या है? मेरा नाम खेमचंद है, मैं उसका चाचा हूँ और हम हिंदू कम्युनिटी से ताल्लुक रखते हैं। हम बड़े इंडस्ट्रियल एरिया, हम पूरी इंडस्ट्री चलाते हैं। हम बड़े कारोबारी लोग हैं। ये एक्शन नहीं लेंगे कि ये कौन बैठेगा इधर इस मुल्क में? कोई भी नहीं बैठेगा। कोई भी डॉक्टर इधर मुल्क में नहीं बैठेगा और मेहरबानी करके एक्शन लिया जाए। डॉक्टर आकाश इधर ऑन ड्यूटी इधर अपना ये जना हॉस्पिटल में डॉक्टर थे। जना हॉस्पिटल में जो डॉक्टर थे, ये किसी काम से, अपनी घर के काम से बैंक में गया हुआ था। पुलिस हम कह रही- अरबों रुपए टैक्स पेयर करते हैं, अरबों रुपए हम टैक्स पेयर करते हैं और ये इतना जुल्म। सीएम सिंध और आसिम मुनीर और आईजी सिंध को मैं अपील करता हूँ तो मेहरबानी करके इनको जो है ना अरेस्ट किया जाए। जब तक अरेस्ट नहीं होंगे, तब तक हम रोडों से नहीं उठेंगे। हम बॉडी को लेके इधर बैठ रहे हैं। पुलिस कह रही है कि डाकुओं की फायरिंग से नहीं, सिक्योरिटी गार्ड की फायरिंग से। किसी की भी फायरिंग से नहीं, गलत है। ये डाकुओं की फायरिंग से शहीद किया गया है। डाकू जो पीछे लगे हुए, उनके डाकुओं के मुकाबले में ये जो है ना, उनको शहीद किया गया है। सर, आपका नाम? मेरा नाम खेमचंद है, मैं इसका चाचा हूँ डॉक्टर आकाश का। डॉक्टर आकाश की टोटल उम्र 28 साल है और वो जो है ना बिल्कुल नौजवान है। एक खूबसूरत सा डॉक्टर था और बेहतरीन सीनियर डॉक्टर, कोई शादीशुदा नहीं है। जी बिल्कुलु, कराची जे पोश इलाइक़े टे तलवार वटि ॾींहुं ॾिठे जो पुर मज़ाहिमत ते रोहिड़ी वासी डॉक्टर आकाश पुट सरीचंद जेको आहे, उहो क़तल थी वियो ऐं खांइसि जेके आहिनि, उहे 25 लख रुपया जेके आहिनि, उहे पिणु पुर थी विया ऐं उन वाक़िए खां पोइ एसएसपी साउथ महज़ूर अली वाक़िए वारी जॻह ते पहुतो। एसएसपी साउथ मूजिबि डॉक्टर आकाश हिकु बैंक मां 50 लख रुपया कढाए ॿी बैंक में जॾहिं पैसा जमा कराइण पहुतो त ॿिनि मोटरसाइकिलुनि ते सवार चार नामालूम हथियारबंद जेके आहिनि, उहे संदसि कार जो पीछो कंदे उन बैंक वटि पहुता, जिन जेको आहे उन बैंक वटि पहुचंदे डॉक्टर आकाश मथां जेको आहे पिस्टल सिधा करे उनजी गाॾीअ मां जेको आहे पैसा फुर करण जी कोशिशि कई त उन बैंक ते मुक़ररु जेको सिक्योरिटी गार्ड आहे, उन ऐं जेके हथियार नामालूम हथियारबंद फोरू हथियारबंद हुया, उन्हनि में फायरिंग जी ॾे वठि थी, जंहिं खां पोइ जेको आहे फोरू जेके आहिनि, उहे 25 लख खणी फरार थियण में कामयाबु थी विया। जंहिं खां पोइ वधीक एसएसपी साउथ महज़ूर अलीअ जो चवणु हुयो त इब्तिदाई जांच लाइ जेको आहे उन सिक्योरिटी गार्ड खे बि हिरासत में वरितो आहे, जंहिं खां जेका आहे जांच कई वञे थी। ऐं उन ई हवाले सां जॾहिं हिन डॉक्टर आकाश जा जेके वारिस आहिनि, उन्हनि जो चवणु आहे त कराचीअ में जेको सेफ सिटीअ जे नाले सां जेको मनसूबो आहे, उन जा टे टे चालान ते जेको आहे उहे घर पहुचनि था, पर जेके बि शहरी आहिनि, उहे रोडनि ते बि जेको आहे महफ़ूज़ न आहिनि। जॾहिं त एसएसपी साउथ उन्हनि खे यकीन ॾियारियो आहे त जेको आकाश जे क़तल में मुलविस जेके जवाबदार आहिनि, उन्हनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। जॾहिं त वारसनि तरफ़ां एसएसपी साउथ खे इहो चिताउ ॾिनो वियो आहे त अगरि अॼु शाम ताईं जेके आकाश जे क़तल में मुलविस जवाबदार आहिनि, उहे गिरफ़्तार नथा थियनि त हू जेको आहे टे तलवार ते धरणो लॻाईंदा। ऐं इन ई हवाले सां डॉक्टर आकाश जा जेके वारिस आहिनि, उन्हनि मीडिया सां ॻाल्हाईंदे जिना अस्पताल में ॿुधायो त आकाश जेको आहे, उहो जिना अस्पताल जे इमरजेंसी वार्ड में जेको आहे उहो हाउस जॉब कंदो हुयो, जंहिंजो मड़ जेको आहे हिन वक़्तु चिपा सर्द खाने जेको आहे मुंतकिल कयो वियो आहे। जी।